वो टट्टी की दे। ये दिखा ना, ये छेदम का। आइच मेरे। संगवारी हो, देखो, हमन महादेव घाट में आ चुके हन और यहाँ खात हन काय बड़ा किथे? साबूदाना बड़ा, जेला मैं बना का। वही देता। पछुआ गेन वो खेत बर हमन ह। चलो बताना। कहाँ के डरी तू भूल। आइए, ऐसे कैसे? एकदम से। हफ्ता थफ्ता सांप चाप दे रहिस। ये दो ठन है। तो राम राम संगवारी मन ला, जीभ चटकता है, मुंह चटकता है। तो अभी जात हन वीडियो शूट में और हमन रास्ता में हवन गली में, तो लेगइया आ गे हवय, आज धूप हवय, तो बने रहो व्लॉग में, मेरा आगे लेगइया में सीधा मिलात हूँ। ओती बोल बम जात हे संगवारी हो, देखो कतना झन। हाँ, जाओ आके। ए दे, आ गे। खोलो गेट ला। चलो। लेट लतीफ। अब बोल। हेलो गाइस, ये लेट लतीफ पीपल लोग आ गए। 1 घंटे से हम लोग यहाँ खड़े हैं और हाँ, ते यहाँ के घंटा ले खड़े हस? 1 घंटा से खड़े हैं। तो संगवारी हो, व्लॉग लेके मेरी स्टार्ट करत हवन नहीं। अच्छा, ये जगह स्टार्ट होथे का? तो बने रहो व्लॉग में, भी वीडियो बनाए जात हूँ। तुम्हार जो खाना बना है वो तो पूरा ये हो गिस होही। जल्दी दे दो भैया, दे जगह निकाल। दे भाई, कई जोर से भूख लगा। दद्दा। भात खाऊं। हाँ, तो हम बनाए भर ना, डाले भर हवन। लिक्विड ला निकाल के फेंक देंगे। कामे के लिक्विड ला? ये में लग रही सेहत पे। पूरा है तो ये हो गिस होही, लेकिन गरम गरम। आगे से। हाँ। दद्दा। कतिल चलो तेला बता। हमें पूरा निथर के ही रखता हूँ। अब कहाँ जाबो? जाओ कोई जगह है। हमें पहाना गेट। महादेव घाट के पीछे चलता है। हमें पहाना के वहाँ गए नहीं, चल ना महादेव घाट चल दे हम। दोनों जा सकते हैं। ए ले, खोल ले ना, धागा लपेट दे हमारे। तो चटनी वटनी रे। ए लाए है ना। गाड़ी है। संगवारी हो, सब जुगाड़ करके लात हूँ मैं, यहाँ देखो। खबड़ा मन खावत हे का? खबड़ा मन खा, खा रहे ना? मैं नहीं खा, एको ठन नहीं खान हमन अभी तक से। मुनिया घल नहीं खाए? ओ एक ठन, दू ठन दबाए। हाँ, मुनिया छुट्टी हो गई तो। दबाए। मुनिया छुट्टी हो गई तो फिर नहीं देने ला। तेरे गली टिफिन ही दिन में लाते नहीं पैक। ये कौन सी चटनी है? पैकिंग भी कीजिए, तुला पता है? ये दे चटनी धरे लेके जाते ना। धो के रखे रहते का? हाँ। ना, हमन धोक नहीं रखन, मोमोज लाथन ना तो सीधा प्लेट में उलथन। अच्छा, चटनी लोजने धर रहा ना का? तेला निकाल गाड़ी बस में मत गिरा, वो अब भी धोवा के लाया हूँ, गाड़ी बता तो मैं। लुज लुज हो गई ना? हाँ, ये दे, टूट कस्टमर गया। ला देना है गाड़ी चुप ना। हो या बड़। मोला चलते हैं। रुक के खाओ का? हाँ यार, रोक दे यार, ये जगह डगा। नहीं तो महादेव घाट में रुक जा, चल फटाफट। अरे, ये जगह दबा देना फट से, भूख खाना लगा। अच्छे मतलब। हेलो। मैं खा दूँ नहीं। रुक, बंद कर, बंद कर, बंद कर, महादेव घाट में रोक, बंद कर, नदी में रोका था। साले कुतरा भूख लगा थे तेरे। मैं पहुंच जाबो रे। तो चलो संगवारी हो, बाद में खा। वही मिलथन महादेव घाट में। बंद कर दे। चुप, चुप ले हो। संगवारी हो, देखो हमन महादेव घाट में आ चुके हन और यहाँ खाथन काय बड़ा किथे? साबूदाना बड़ा, जेला मैं बना का हाँ, वो पोच पोच ले हो गई। एला ना साबूदाना बड़ा नहीं कहा, गिल्ला भात। का बने रहो व्लॉग में ना, खावा तन फिर कहाँ ले जाबो। मत खा का? नहीं खा का? शॉर्ट्स बना हम। तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच चुके हैं हमन अभी जो वन एंड बेस्ट प्लेस आवे सबके, जहाँ सब जन आथे पहांदा। यही हरे पहांदा। और मस्त चारों कोई आया है ना, कोई कुछ रील वगैरह शूट करबो। बहुत अच्छा लोकेशन होती, धूप हवे, देख सकते हो। अभी रेडी वेडी होही, अभी यहाँ टाइम लगेला। और हमारे डायरेक्टर विद कैमरामैन साहब अभी देखत लोकेशन वगैरह कति का कैसे करना है करके। ऊपर हो गया है। हाँ, बैठना चाहिए ना बराबर ही। अरे लगेच नहीं है गा, हाँ लगाए ल पड़ही, रुक लगा था। संगवारी हो भी कंटिन्यू रुक लगी। चलो सामने वाला में बैठ जाना, सामने मिनर में। Winner, winner. आज के इसने मस्त बनाबो ना गा, दोनों झन के लिपसिंग हवे तो। देख लो। मैं डालूं मोर में। चल ना ता। भाई, अगर चेहरा नहीं दिखना चाहिए इसके लिए, ठीक है? नहीं, मोरो आना चाहिए। नहीं, चेहरा नहीं। अरे, ऐसे लगना चाहिए, मैं लड़की के सामने खड़े हूँ ना भाई, बस ना यार। झुमका उमका से ऐसे करके क्लोजअप ले भाई। अरे, अलग अलग डाल लू। तो? अलग ते बना लेबे। चल। दे रुपया लगथे, शहर के बने त रुपया कार। तो संगवारी हो, देख सकथो, ला मेर अभी बैठा के आए हैं, कैमरा भाई मेर से शूटिंग वगैरह चालू करही। अउ मेर मधुमक्खी भी हावे ना, हाँ, वही में हावे मधुमक्खी। कुछ नहीं करे, चुपचाप रह। वही दे निकलिस एक। दो। अरे वो कतनो कन आके चल दिस, हमन ओ जगह खड़े हैं। अब गए, अभी चल। बहुत ज्यादा है भाई। 15 सेकेंड बर इतना कन पूछो मत। चलो उतरो। चलो टकटकी दे। ये दिखाना है, छेदम का। आई मेरे। चल रे भैया, चल रे भैया। दिखा दे। संगवारी हो, देखो कितना स्ट्रगल करत हन ना, कहाँ कहाँ। ये बर्थडे का, अपन बर्थडे मना रहे। रेंगे वेंगे वाला कुछ तो ले सावट। हाँ, तो रेंगे वाला तो गेम का तो लगी देगा। संगवारी हो, देख सकथो, कैमरामैन ओ मेर हावे, अउ ये दे मन एक्टिंग वहाँ भाग भाग के शूटिंग करत हावे वहाँ। देखो। त ओकर मन सन वीडियो वगैरह बनावत रहिस संगवारी हो। वही देता। पछुआ गेन वो खेत बर हमन ह। खेत में खिंचाना रहिस, मस्त सपोर्ट करिस ओ दे दाई मन ह। मस्त बढ़िया। आगे ना साइड एंगल है ऊपर से इसे। हरेली के दिन बनाए रहितेन, इतना अखरिस नहीं मोला, माँ कसम। बता संगवारी मन ला। तोरे सेती ताय। मोर सेती ताय, मैं का करे हूँ रे भाई? लेड़ खाया। अरे। बोलिए। तो संगवारी हो, अभी आए हैं ना, मुश्किल से दो तीन वीडियो बस शूट होए हे, बहुत समय हो गया हवय, बहुत टाइम लगथे संगवारी हो, 15 सेकेंड, 30 सेकेंड के रील रहिथे, लेकिन ओकर बर भी एक एक घंटा, आधा आधा घंटा निकल जाथे। एक ठन डांस वाला बनाओ, बोला तो बनाबे ये दे गाना। तेरे ढूंढे मोर बर गाना महूँ बना। बता। बना ले वो। मोर जान ली हे का, तोर मुच मुच हंसना वो, मोर परान ली हे का। तो संगवारी हो, हमन अब ना एदे खेत वाला में जात हवन, थरहा निकालत तेमा। अउ थरहा बोआहूँ एमन ला। दोनों करत हे। तो चलो जात हन, ठीक है। तोड़ दी दादा। तोड़े नहीं, हाँ? धर, धर, धर। ये दे, ये दे, केकरा खानी है। केकरा धरबो का? मुसवा खरे, केकरा खरे यार। लगा का, लगा के। काला लगा के। गेट ला रे। अरे अभी तो ये करना है काजी। अबे ओती ल जाके बनाना सिनेमेटोग्राफर। तो संगवारी हो, देख सकथो, अभी आवत हमन हा। भाई दे। रेंगत रेंगत आवत हे। एदे डहन जाना है, आघू में हमू मन ला महू जात हे। वही तो मैं भी सोचत रहे हूँ। नीचे नहीं उतरा हूँ, लेकिन नीचे नहीं उतरना है ना, मेन मेड़ में हूँ ना। कहाँ जाथो तभी? संगवारी हो, देखो बनत। संगवारी हो, देखो आवत हे मन हा। Hello guys. Hello guys कहात हे। बमरी पेड़ तो हरे। अब एकर आगे नहीं जान भाई, ही मेर बनाओ। बाकी ना, देख कोई खून के नहीं आओ। मेरे साथ आओगे तो सिर्फ ना यही मिलेगा। इधर कैच कर रहे। नहीं रे भाई, मैं आ रहा हूँ आज, आ रहा हूँ भाई, फेंकना फाकी नहीं। अब दुनिया धर के आवत हे। अनु होही कैमरा में बनत का। तो संगवारी हो, देख सकथो, अभी एदे शूटिंग में चलत हे, ओदे जात खेती में, वहाँ खेत में गे हे। हाँ, लगा कहात हे। सब ला सीख के आही। ये बेचारी हाथ मुंह कान ले एकदम तोप के खड़े दादा। पूरा धूप में तो करिया हो। अब हम तो बैठे नहीं थे मस्त छाँव में, एकरे छाँव में बैठे मुनिया के। ओदे बतावत जात हे, ऐसे ऐसे करना है कहि के, एदे मेर जा, ओदे मेर जा करके। कहाँ के डरी तू भूल? आइए, ऐसे कैसे? ले लगा। अब तापर हो भला एला। गाना तो बता। रुक रे, रुक। एक झन धरे हावे घोंघी, देख सकथो, ये हाथ दे। पूरा साबुत एकदम। अउ वो हा धरे, का धरे सो? डेमकुल मछली कहात हे। जिसको हम लोग छोड़ दे रहे हैं अभी इधर। अभी छोड़ दे, छोड़ दे। ये देखो, ये देख, ये देख, ये देख, ये देखो, कूद दिस, कूद दिस। आओ पकड़ो। अरे चलो। चला भैया, मोर पास। शाम हो रहा है, चलो। धरे इस कहाँ के जी? ये दे देगा। संगवारी हो, देख सकते हो, देखो। ये देखिए, ये भी जिंदा है, ये देखिए, मुंह अंदर कर, ये देखिए, चले। ये दे, दे, गधी, ये दे, ये दे। अगली है रे, मन। यहाँ से खाना खाथे रे। वो बड़े वाला भी ओला दिखाओ, कैसने है? वो कैसने है? ये जिंदा है नहीं, हाँ। ये दे, जिंदा है दे, हाँ। ये दे अंदर में है, ये दे, ऊपर का, ये दे, नहीं पता चला, ये दे। इतना करत तो नहीं निकलत, ये दे। निकलबे नहीं करे हो। ये देख, कुछ टाइम बाद एमे खावत रहिन, एमे चलत रहिन। चला मैं ये निकाल ले, धर वो चलाबे। खंगे हे अभी एकर मन के। हर हर महादेव शंभू। ये देख, ये दे, छोटे वाला, ये देख। वो देख, खात हे, वो देख। कुचुक कुचुक खा। ओकर सल के निकले हे। चलो संगवारी हो, चलो यार, जल्दी शूट चलो। चलो। तो संगवारी हो, फाइनली हमर शूट कंप्लीट हो गए पहांदा के। अब हमन जाथन घर। बहुत टाइम लगिस हावे, तीन चार रील ही दिखाना। बहुत टाइम लगिस, लेकिन अभी दिखाना, दिखाना अभी तक के कर जी पर ही कहीं देख सकते हो। कैसे देखते हैं? और एला बस दबा, हाँ। परेशान कर दी है भाई लड़की, एकदम परेशान कर दी है। दिखा ओला, दिखा। ओके ला। गाड़ी में दिखाना बोला, ये दे, झपा के रेन बाज के ना। ठुसुक ले हो जाती। गाड़ी वाला जरूरी है। तो संगवारी हो, हमन आहन जंगल सफारी अभी घूमे बर। जंगल में छोड़ दे हवय। अउ वहाँ दे काय, काय करत हस? करील देख रहे हैं, करील। ये काय देखत हवय? लेकिन बड़े हो गए, देखे, देखे, देखे। कहाँ है? किसने लिखी थे? अरे, अभी ये दे, नया नया वाला, हाँ। ओतेक बड़ ला कहाँ, नानचक निकले रहिथे ते। मोटा बांस म रहिथे। मोटा बांस है ना, छोटे बांस अच्छा नहीं बनता। वो दे, अउ है बांस पेड़, वो दे मेरन। हाँ, तो बात से वही, लेकिन संगवारी हो, अभी हमन ह आगे हन खांडागांव में। तो अभी देखो गुपचुप खात हन, बढ़िया मस्त। शूटिंग का नुकसान भी दिखाए। शूटिंग के नुकसान भाई ह पड़ गे रहिस पूरा एकदम। लाग गे था। हफ्ता हफ्ता सांप चाप दे रहिस। ये दो ठन है। खट्टा मीठा है। हम खा नहीं सकत, मोला नहीं खावा संगवारी हो, एक जन खात हे मन। पहली लाख खुद बोझ डरे हे, अब घर जाके बाद देखबे धाए धाए धाए। चल रे दादा। तो संगवारी हो, अभी मैं खाबो, फिर मोला घर छोड़े जाऊँ, मैं एकदम थकासी लगा थे, अंधियार भी हो गया, फट से छोड़ना है। हाँ। चलो। तो संगवारी हो, अभी खाना बचे ना। मुनिया देखा तो? हाँ, मत बना, मत। देखा तो? देखा तो संगवारी हो? ये देखे? समझो, ऐसे ही सब खात रहते हैं। हद, हद, दद्दा। रब रिब, रब रिब। साला पहले तो खा लिए रहता है, बाद में हम लोग को दिखाता है। मैं कब खाया बे? फर्स्ट बाइट कौन खाए देख इधर? और चटनी भी वहाँ खत्म नहीं हो रही। मत करे कर यार, चटनी भाई। चटनी साथ खाता ही नहीं। देखा तो संगवारी, मेरे को लांछन लगावा था। शेजवान राइस। चली।